नमस्कार, मां आहियां प्रदीप बजाज। अचो त ॾिसूं अॼु जूं ख़बरूं। अॼु GST काउंसिल जी बैठक। पीयूष गोयल जी अॻवानीअ में अॼु GST काउंसिल जी 29 बैठक थींदी। हिन में नंढनि वापारियुनि जे मुश्किलातुनि जे बारे में सोच वीचार कई वेंदी। वापारियुनि खे रिफंड मिलण में तकलीफ़ थिए थी, इन करे रिफंड जी प्रक्रिया खे सवलो करण जी भी कोशिश करण में ईंदी। कांग्रेस जे कार्य समिति जी बैठक अॼु। राहुल गांधी जी अॻवानी में कांग्रेस जी कार्य समिति जी बैठक थियणी आहे। हिन में राफेल जहाज जे करार ऐं NRC समेत ॿियनि मुद्दनि ते भी सोच वीचार करे सरकार खे चौतरफ़ घेरण जी रणनीति तैयार करण में ईंदी। नीतीश कुमार जे सरकार खिलाफ़ तेजस्वी जो अॼु विरोध प्रदर्शन। अॼु तेजस्वी यादव दिल्लीअ जे जंतर मंतर ते बिहार सरकार खिलाफ़ थी रहियल धरना प्रदर्शन में भाग वठंदो ऐं बिहार में लॉ एंड ऑर्डर जे मामले ते सरकार खां जवाब घुरंदो। बिहार में वधी रहियल गुनाहखोरीअ जे करे इहो धरना प्रदर्शन रखण में आयो आहे। हीरनि जे कारखाने में थियल लूट जो भेद खुलियो। भावनगर में 21 जुलाई 2018 जे ॾींहुं हीरे जे कारखाने मां 5 लखनि जा हीरा ऐं 30,000 रोकड़ जी लूट थी हुई। पुलिस तपास करे इन मामले में 5 ॼणनि खे पकड़ियो आहे। हिन में 2 ॼणा नाबालिग आहिनि। उन्हनि रेकी करे कारखाने जो मालिक केॾीमहिल ईंदो आहे ऐं केॾीमहिल अकेलो हूंदो आहे, पोइ उनखे लुटियो हो। भावनगर शहर में आश्रे 12 દિવસ પહેલા ભરતનગર પોસ્ટ સ્ટેન્ડની હદમાં હીરાના કારખાનામાં હીરાની લૂંટનો ગંભીર પ્રકારનો બનાવ બનેલ। બનાવની હકીકત એવી છે કે સવારમાં હીરાના કારખાનાના માલિક પોતાની કારખાનું ખોલવા માટે એકલા આવેલા। તે દરમિયાન 3 ઈસમો મોઢું બાંધીને આવી અને ચપ્પુ અને હથિયાર સાથે રાખી અને 5 લાખના હીરા અને 30,000ની રોકડ રકમની લૂંટ કરી અને જતા રહેલ। LCB અને લોકલ પોલીસે આ અંગે તપાસ ચાલુ કરેલી। દરમિયાન જિલ્લાની ક્રાઇમ બ્રાન્ચને આજે એવી હકીકત મળેલી કે આજે લૂંટ થયેલા જે હીરા છે એ કોઈ ઈસમો વેચવા માટે નિર્મલનગરમાં માધવ રત્ન બિલ્ડિંગ છે ત્યાં આવી રહ્યા છે। એ અનુસંધાને LCBએ વોચ રાખી અને કુલ 3 ઈસમોને પકડેલા છે। प्रधानमंत्री जे ॻोठ में पिण दॿाण हटाया विया। विसनगर में आयल वड़नगर में भी डिमोलिशन जी कार्रवाई कई वई आहे, जंहिंमें 14 दुकान ऐं 2 घरनि खे ज़मीनदोज़ कयो वियो हो। सरकार तरफ़ां 10 ॾींहं अॻु ई नोटिस ॾिनी वई हुई। डेमोलिशन जे ख़िलाफ़ उतां जा रहवासियुनि कायदे अनुसार लड़ण जो मंसूबो कयो आहे। એ કાયદા વિરુદ્ધ કર્યા છે અને બિનકાયદેસર કર્યા છે અને એક જાતની સરકારની લુખી દાદાગીરી છે। ખોટી રીતનો કાયદો હાથમાં લીધો। હમણાં સચિવશ્રીએ આદેશ કરેલો છે કે તમે ફરી દેગા આજે અમે ઓર્ડર આપી તમે પ્રાંત કલેક્ટર જોડે જાઓ અને પ્રાંત કલેક્ટરને તમે સાચી હકીકત બતાવો અને પ્રાંત કલેક્ટરને સાચી હકીકત બતાવી એ લોકો એમને ગેરકાયદેસર માન્ય કરીને તાત્કાલિક તોડવાનો ઓર્ડર કરી દીધો છે। અને આજે સરકારી તમામ ઓફિસરો જે DSP કલેક્ટરને અમે જાણ કરી છે તો એમના પણ ફોન સ્વિચ ઓફ આવે છે અને એ લોકો પણ અમારી વાતનો જવાબ આપતા નથી અને એમને જે તોડવાની કામગીરી તે પૂર્ણ કરી દીધી। આની અમારે આજે લાખો રૂપિયાની પ્રોપર્ટી માલ સામાન અંદર દબાઈ ગયો છે અને બહુ મોટું નુકસાન કરી દીધું છે। પ્રાંત ઓફિસરે એક નોટિસ આપેલી અને એ નોટિસ આ દુકાનદારોએ ચેલેન્જ કરી અને ગવર્મેન્ટમાં રજૂઆત કરેલી સચિવશ્રી સમક્ષ। સચિવશ્રીએ પ્રાંત ઓફિસરની લિમિટેશન બહારની હોય આ એમની નોટિસ રદ કરી દીધેલી। એ રદ કર્યા પછી નવો કોઈ કોર્ટનો હુકમ થયેલો નથી, કોઈ સરકારનો પણ એવો હુકમ નથી। પણ અચાનક આ નરેન્દ્રભાઈ મોદીના જે મોટાભાઈ હોવા જોઈએ એ સોમભાઈ મોદી કરીને આ જગ્યાનો કઈ રીતે કબજો લેવો એની ચર્ચામાં પડી રહ્યા છે। એટલે એમને જે દુકાન ભાડે આપેલી છે એ દુકાન પણ અહીંયા પ્રાંત ઓફિસના ગેરકાયદેસર હુકમથી અને ગેરકાયદેસર તૂટી ગયેલી છે।
ખેરાલુ પ્રાંત અધિકારી સાહેબના તારીખ 16/7/18ના હુકમથી સર્વે નંબર 31-29માં આવેલ વાણિજ્ય હેતુના બાંધકામોને દૂર કરવાનો હુકમ થયેલ છે અને આ હુકમ પ્રમાણે કાર્યવાહી હાથ ધરવા મામલતદારશ્રીને અધિકૃત કરેલ છે. આ હુકમ પ્રમાણે દિન 10માં બાંધકામો દૂર કરવા માટે અત્રેથી 20/7/18ની નોટિસ તમામ પક્ષકારોને આપેલ છે, જેની મુદત 10 દિવસની પૂરી થતાં આ બાંધકામ દૂર કરવા માટે પોલીસ અને નગરપાલિકાના ચીફ ઓફિસરની મદદ લઈને આજ રોજ તારીખ 3/8/18ના રોજ સવારે 10 કલાકથી 12:30 કલાક સુધીમાં પૂરી કરેલ છે. સાહેબના હુકમ મળીએ નોટિસનો સમયગાળો પૂર્ણ થતાં કાયદો અને વ્યવસ્થાને અને એક ખોરવાય નહીં તે ધ્યાને રાખી પોલીસ બંદોબસ્ત સાથે બિનઅધિકૃત બાંધકામ દૂર કરવાની કામગીરી કરેલ છે, જેમાં 14 વાણિજ્ય હેતુની દુકાનો અને રહેઠાણનું એક છાપરું दूर करे. कारुंजी चोरी कंदड़ टोली पकड़ाई. अहमदाबाद में केतरनी ॾींहंनि खां कार जे चोरियुनि जो तइदाद वधी वियो हो ऐं पुलिस तफ़्तीश करे 3 ॼणनि जी टोलीअ खे पकड़ियो आहे. हिननि कुल 2014 खां अॼु ताईं 251 कारुनि जी चोरी कई आहे ऐं इहो क़बूल कयो आहे. ही कारुनि जी चोरी करे उन्हनि जा नंबर प्लेट चेंज करे छॾींदा हुआ. पालनपुर हाईवे ते ATM जी चोरी. पालनपुर जे वड़गाम जे छापी हाईवे ते आयल बैंक ऑफ इंडिया जो ATM जी चोरी थी वई आहे. चोर ATM ई खणी भॼी विया आहिनि. पुलिस फरियाद लिखी तपास शुरू कई आहे. बड़ौदा जे पादरा में दॿाण हटाया विया. पादरा जे नगर पालिका द्वारा दॿाण हटाइण जी कार्रवाई शुरू करण में आई हुई, जंहिंमें 225 दॿाण हटाइण में आया हुआ. जॾहिं इहा कार्रवाई चालू हुई तॾहिं उतां जी महिला काउंसलर इन जो विरोध कयो हुओ. पालिका पुलिस जी मदद वठी करे दॿाण हटाया हुआ. वलसाड जे तीथल में ॾिसणु आयो चीतो. वलसाड जे तीथल ॻोठ में माण्हुनि खे चीतो नज़र में ईंदे माण्हुनि में डपु वेझी वियो आहे ऐं वन विभाग पिंजरो रखियो आहे ऐं चीते जी ॻोल्हा शुरू कई आहे. 1000 करोड़ जी लागत सां ठहंदो उमिया माता मंदिर. उमिया फाउंडेशन पत्रकार परिषद में ॼाणायो त उमिया माता जो मंदिर अहमदाबाद जे वैष्णो देवी सर्कल जे हिते ठहंदो ऐं इन में ख़र्च 1000 करोड़ जो थींदो ऐं मंदर में पाटीदार समाज जो इतिहास पिणु हूंदो. 10 वीघा ज़मीन में इहो मंदिर ठाहिण में ईंदो, जंहिंखे पाटीदार एम्पावरमेंट हब जे नाले सां सुञातो वेंदो. પણ એની સાથેના જે બીજા પ્રોજેક્ટો અમે મૂક્યા છે એમાં સ્કિલ ડેવલપમેન્ટની એક યુનિવર્સિટી થશે. હેલ્થને ધ્યાનમાં રાખીને આફ્ટર કેર હેલ્થના યુનિટો પણ ત્યાં તૈયાર થઈ રહ્યા છે. દીકરા દીકરીઓના છાત્રાલયો બની રહ્યા છે. ત્યાં યુનિવર્સિટીની અંદર ભણવા આવનાર સ્ટુડન્ટ અને વર્કિંગ યુવા યુવતીઓને ધ્યાનમાં રાખીને 6 જેટલા હોસ્ટેલ બ્લોક્સ પણ ત્યાં થઈ રહ્યા છે. NRI મિત્રોને રહેવા માટેની પૂરી વ્યવસ્થા સાથેનો NRI બ્લોક એટલે 5 સ્ટાર હોટેલ ટાઈપનું આખું હબ ત્યાં અમે બનાવી રહ્યા છીએ અને આપણા સિનિયર સિટીઝનોને પણ ત્યાં રહી શકે એની વ્યવસ્થા ત્યાં કરી. मूंगफली में थियल घोटाले मामले कृषि मंत्रीअ कई पत्रकार परिषद. गुजरात जे कृषि मंत्री RC फड़दूअ ॼाणायो आहे त हिन मामले में नाफेड जो ध्यानु छिकण में आयो आहे ऐं नाफेड 4.5 लाख जी मूंगफली विकिणी आहे, जंहिंमें काई बि फरियाद न थी आहे. કરવાની કાર્યવાહી પણ ચાલી રહી છે. એટલે સરકારે કોઈ પણ ખોટું થતું હોય તો એ છાવરવાની બાબતમાં ક્યાંય પીછેહટ કરી નથી. કોઈ ઘટના ખોટી રીતે ઘટતી હોય તો રાજ્ય સરકાર એને છાવરવામાં માનતી નથી. અમે એટલું જ માનીએ છીએ કે ગુજરાતમાં અથાગ મહેનત કરી અને ખેડૂતનો દીકરો જે પોતાના ખેતરોમાં પાક ઉત્પાદન કરે છે એના પોષણક્ષમ ભાવ એને મળી રહે
એવી શુદ્ધ ભાવનાથી ભારત સરકારને વિનંતીઓ અવારનવાર કરી છે અને ભારત સરકારે જે પણ જણસીઓ ખરીદવા માટેની રાજ્ય સરકારે દરખાસ્ત કરી છે એ જણસીઓ ખરીદવા એમની નોડલ એજન્સીને ગુજરાત રાજ્યમાં ખેડૂતોની વચ્ચે મોકલી છે। कुर्मिन खे थियल नुक़सान जे भरपाईअ जी मांग कई वई। गिर सोमनाथ जे जन अधिकार मंच द्वारा सोमनाथ खां एणाज ताईं बाइक रैली कढण में आई हुई, जंहिंमें मांग कई वई हुई त ज़िले में बरसात वधीक पवण करे कुर्मिन जी खेतुनि में पाणी भरजण सबबि फसल खे नुक़सानु थियो आहे त उन्हनि खे उन जी भरपाई कई वञे। ત્યારે આવા સમયે તાત્કાલિક ધોરણે એમને સંતોષકારક સહાય મળવી જોઈએ, પણ તો હજુ સુધી કોઈ સર્વેની કામગીરી પૂર્ણ થઈ નથી। અને સહાયની વાત છે ત્યારે મહેસૂલ વિભાગનો જે 2015નો જે જીઆર છે એ પ્રમાણે 1 હેક્ટરમાં 12 કે 13,000 આપવાની માંગ છે। આ કોઈ સંતોષકારક સહાય નથી, આ ખેડૂતોની મજાક છે। ત્યારે આજ રોજ ગીર સોમનાથ જિલ્લાના હજારો ખેડૂતો સાથે કલેક્ટર સાહેબ પાસે એક માગણી લઈને આવ્યા છે કે આ તમામ ખેડૂતો કે જેમને જમીન ધોવાણ થયું છે, જેમને પાક નિષ્ફળ થયો છે, એમને યોગ્ય સમયે સંતોષકારક સહાય આપવામાં આવે। ગુજરાત જન અધિકાર મંચ તરફથી જિલ્લાના કિસાનો દ્વારા આવેદનપત્ર જે આપવામાં આવેલું છે એમાં એ લોકોએ જે મુદ્દાઓને ઉપસ્થિત કરેલા છે એમાં અતિવૃષ્ટિના કારણે થયેલા નુકસાનીનો સર્વે છે, ત્યારબાદ પાકનો પોષણક્ષમ ભાવ મળી છે, એમને અત્યારના આ પીરિયડમાં લીધેલું જે ધિરાણ છે એ પણ માફી કરવા માટેની। रापर जे गागोदर में एक जवान की हत्या। कल रात गंभीर अवस्था में ही नौजवान मिली आयो हो, इनके हॉस्पिटल पहुँचायो वियो तो डॉक्टर इनके मृत्यु जाहिर कयो हो। ही नौजवान खाण विभाग में कम कंदो हो। शक आहे त खाण खनिज जे माफियाउनि हिन जी हत्या कई आहे। पुलिस तपास शुरू कई आहे। कल रात गंभीर अवस्था में ही नौजवान मिली आयो हो, इनके हॉस्पिटल पहुँचायो वियो तो डॉक्टर इनके मृत्यु जाहिर कयो हो। ही नौजवान खाण विभाग में कम कंदो हो। शक आहे त खाण खनिज जे माफियाउनि हिन जी हत्या कई आहे। पुलिस तपास शुरू कई आहे। आडेसर में पकड़ियो वियो शराब। आडेसर जे कीड़िया नगर में ट्रैक्टर में 1,93,000 जो शराब पुलिस पकड़ियो है। चवण में अचे तो रात जो पुलिस के खबर मिली हुई तो पुलिस रेड विझी करे शराब जो जत्थो कब्जे कयो हो। पुलिस शराब से गॾु 5,23,000 जो मुद्दो माल पिण जब्त कयो हो ऐं बुटलेगर भॼी वञण में सफल थिया हुआ। भुज जे सेना जवान जी चोरी थियल राइफल मिली। अहमदाबाद का ट्रेन रस्ते भुज वेंदे सेना जवान जी AK-47 राइफल ऐं ॿियो सामान चोरी थियो हो, जंहिंजी हिन फरियाद गांधीधाम पुलिस में लिखाई रेलवे पुलिस में लिखाई हुई। पुलिस तपास शुरू कई हुई ऐं पुलिस के खबर मिली हुई त गांधीधाम जे गटर जे नाले में राइफल पई आहे। पुलिस राइफल जो कब्जो करे ऐं चोरनि जी तपास शुरू कई आहे। हाणे भुज जे APMC में थियो रायड़े में घोटालो। भुज जे APMC में रायड़े जी ख़रीदारीअ में घोटालो थियो आहे, ईअं कांग्रेस जे अॻवाननि इल्ज़ाम लॻायो आहे। इन घोटाले जी निष्पक्ष तपास थियणु घुरिजे, ईअं पिणु चयो आहे। APMC में ॿिए बि घणाई घोटाला थिया आहिनि, ईअं कांग्रेस जो चवणु आहे, पर APMC इन जो इनकार कयो आहे। भुज में ॿारनि जे डॉक्टरनि कई प्रेस कॉन्फ्रेंस। ओरी ऐं रूबेला जे मुद्दे ते थी रहियल अफ़वाहुनि ऐं ग़लति नमूने प्रचार सबबि ॿारनि जे डॉक्टरनि खे अॻियां अचिणो पियो आहे। डॉक्टरनि जो चवणु आहे त ओरी ऐं रूबेला सां का बि साइड इफेक्ट न थींदी आहे। अगरि ॿारनि खे टीके लॻण जे 24 कलाकनि जे अंदरि कुझु बि थिए थो त डॉक्टर ॿारनि जी फ्री में इलाज कंदा ऐं माण्हुनि खे अफ़वाहुनि खां दूर रहण लाइ चयो आहे।
कच्छ में बरसात घटि पवण सबबि खीर जी तंगी। कच्छ में खेतीअ खां पोइ पशुपालन ई मुख्य आर्थिक साधन आहे, पर कच्छ में बरसात घटि पवण सबबि पशुपालकनि जी हालत ख़राब थी आहे, छो जो गाहु ऐं चारो घटि मिलण सबबि खीर घटि मिली रहियो आहे। सरहद डेयरीअ में रोज़ 2 लख लीटर खीर जी आवक घटि थी आहे। अगरि बरसात जल्द न पई त हालतूं अञा ख़राब थी सघनि थियूं। रापर में बिजली चोरीअ जी चेकिंग शुरू। गांधीधाम खां पोइ रापर में बिजलीअ जी चोरीअ जा किसा वधियल आहिनि। हिन मामले में बिजली विभाग कल्ह 70 टीमूं ठाहे करे बिजलीअ जी चेकिंग कई वई हुई, जंहिंमें 33,74,000 जो ॾंढु वसूल करण में आयो हो। बिजलीअ जी चोरी कंदड़नि में डप जो माहौल छांइजी वियो आहे। इंग्लैंड ॾिनो भारत खे 194 रन्सुनि जो टारगेट। भारत 110 रन्सुनि ते 5 विकेट विञाया। पहिरीं टेस्ट मैच जे 3 ॾींहं जी रांदि ख़तमु थियण ताईं कुल 14 विकेट किरिया हुआ ऐं भारत 110 रन्सूं ठाहे 5 विकेट विञाया हुआ। भारत खे अञा खट लाइ 84 रन्सुनि जी ज़रूरत आहे। कप्तान कोहली 43 रन्सूं ऐं दिनेश कार्तिक 18 रन्सूं ठाहे करे अञा रांदि खेॾी रहिया आहिनि। उन खां पहिरीं इंग्लैंड जी ॿीं वारीअ में सेम कोरियन सभ खां वधीक 63 रन्सूं ठाहियूं हुयूं। भारत तरफ़ां ईशांत शर्मा 5 विकेट वरिता हुआ ऐं रविचंद्रन अश्विन 3 विकेट ऐं उमेश यादव 2 विकेट वरिता हुआ। सिद्धपुर में मेघराजा खे रिझाइण लाइ झूलेलाल दर आराधना। कल्ह शाम जो 5 बजे टावर रोड जे वापारियुनि मेघराजा खे रिझाइण लाइ झूलेलाल भॻवान जी आराधना कई हुई ऐं जंहिंमें झूलेलाल जा भॼन ऐं पंजड़ा ॻाए करे झूलेलाल अॻियां मेघराजा खे प्रार्थना कई वई हुई ऐं आख़िर में प्रसादी पिणु विराई वई हुई। दर्शक मित्रों, ही हुयूं अॼु जूं ख़बरूं। वरी मिलंदासीं सुभाणे साॻे ई वक़्तु। तेसिताईं ॾिसंदा रहो सिंधी TV।